जोहार जम्मो संगी बगारिन। सुषमा टोप्पो जोहार। चले ओन खेमा कष्ट ननर की नम्है ग्रुप नू शेयर नना चाही, एन्ने की तनी चुना देर मंजा केरा अदी चड्डे। टेलीग्राम और व्हाट्सएप नू एड़ो नू शेयर नना चाही संगी बगारो। नम्है गुसन अक्कुन 2-3 मिनट बेड़ा रई, तो ये शेयर नना चाही कम से कम तनी सुना भलाइयो नना गे सोचा। हरिशेख राज। हेलो बअर कदस। तो एन घोखदन नीम शेयर नंजका चिका ते संगी बगारो। और गुचा नाम स्टार्ट नन्दत। अरमुन कुजूर जोहार। चेंप बरआ लगी अरमुन कुजूरस तरा। इतरा तन्ने नंजकी रई पहें चेंप तो मल बरआ लगी। तो गुचा नाम ओरे नन्दत संगी बगारो इन्ना ता। तो एकासे का नीम थंबनेल नू एरा लगदर होते संगी बगारो। इन्ना ता नाम थंबनेल नू नीम एरा हेलरकदर का नाम इन्ना एरोत कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना, है मला? एरोत मेन्ता कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना, टीप रई नम्है कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना। और अकय दव कत्था ईद रई का बग्गे इन्ना मेन्ता हूँ मल्ला, खाली ईद 15 गो मेन्ता रई संगी बगारो, एन्देरगे का ईद सन्नी कुना दिम टीप रई, तो इदिन नाम इन्ना दव कुना अख़ोत एकदम, और हुरमी टीप नम्है अकय इंटरेस्टिंग रई, अकय दव रई, है मला, अख़ना बेसे रई। तो इन्ना ता नम्है टीप रई रुइदास ती बोंगना। और इदिन नम्है पेंचुस रअदस संगी बगारो, इदिन पेंचुस रअदस नम्है रेव ए ग्रेगनार्ड, है मला। इदिन पेंचुस रअदस नम्है रेव ए ग्रेगनार्ड। तो जगराम उराँव दव पुतबेरी। तो इदिन नम्है पेंचुस रअदस रेव ए ग्रेगनार्ड। तो एन अकय सन्नी कुना नू तेंगोन संगी बगारो, जे कि निमा गे होरमा गे मेद्दो है मला। नीम मल ओक्ता बेद्दोर अन्नु भी ओक्को कालो, काहे कि सन्नी कुना और सॉकेट नू एन आसान भाखा नू तेंगना गे चिहुट ननोन। तो गुचा नाम इदिन इन्ना एरदत, तो हुल्लो परिया नू, हुल्लो परिया नू आलमन कुजूरस बअर कदस हाई स्कूल नू एन बचतादन ई ख़ेरिन। हाँ, अकय दव। तो रजनी जोहार। तो एरा इसन कुँड़ुख़र हुल्लो परिया नू कुँड़ुख़र नम्है एसकन रआलियर, तो हुल्लो परिया नू ओरे नू नम्है कुँड़ुख़र आजमगढ़ नू रआलियर। है मला। खीरिन बढ़िया से मेनके संगी बगरो, और एसकानुम भी डाउट रओ होले कमेंट नना गे तेंगके, है मला। तो या मेनके, तो हुल्लो परिया नू, और अगर खीरिन अगर दव कुना मेंजकर होले फिर नीम अक्कुन 15 गो मेन्ता नू, 15 मेन्ता नू नीम सही ननोर, दव ननोर, है मला, मानिम उतारा ननोर। तो खीरिन एकदम दव कुना मेन्ना की चूट ननके और एसकानुम डाउट रओ तो कमेंट नना की मेनके, है मला। तो नम्है कुँड़ुख़र हुल्लो परिया नू, हुल्लो परिया नू एसकन रआ लगियर, तो नम्है कुँड़ुख़र हुल्लो परिया नू ओरे नू रआ लगियर, आजमगढ़ नू रआ लगियर। फिर आजमगढ़ ते नम्है कुँड़ुख़र हरिदाबान केरर। फिर हरिदाबान ते केरर नम्है कुँड़ुख़र पिपरी पाट केरर, पिपरी पाट। फिर अइते कुना नम्है कुँड़ुख़र केरर रोहिदास, और फिर रोहिदास नुम असानुम नम्है कुँड़ुख़र रआ लगियर। नम्है कुँड़ुख़र असानुम रआ लगियर, असानुम बढ़िया से अबड़र उज्जा ओक्का लगियर। असन अबड़ारिन बोंगतआ गे कुरूर बरचर हूँ पहें। कुरूर मने एन्दरा मनी संगी बगरो, इदिन कमेंट नना की नीम तेंगना गे चिहुट नना। कुरूर मने एन्दरा मनी, कहे कि एन ईरकन अक्कुन पुथी नू ढेर खेवा कुरूर, कुरूर एन्ने टूड़चका रई। तो कुरूर गही पैत नू अख़ना नमा गे चाड़ रई। कुरूर मने एन्दरा मनी, कमेंट नना की तेंगा नीम। नगरजीत जोहार एग्जेक्ट। जोही जोहार सर, जोहार। कुरूर मने एन्दरा मनी संगी बगरो, जोही मीन जोहार। कुरूर मने तेंगना गही चिहुट नना संगी बगरो। निकिम भी कुरूर मने अख़ना गही चिहुट नना, या तेंगना गही चिहुट नना। लिटिल अंशु, द पुदबेरी। तो इसन एरा असन नम्है कुँड़ुख़र दव कुना रआ लगियर है मला, हर्षेक राज जोहार। तो असन नम्है कुँड़ुख़र दव कुना रआ लगियर। तो असन कुरूर यानी नाम अंग्रेजर हूँ बआ ओंगदत, नम्है दुश्मनर हूँ बआ ओंगदत है मला। अबड़र एन्देर मना लगियर, नम्है इसन जे रोहिदासगढ़ रहचा अदिन बच्चा गे अबड़र बार बार अबड़र चिहुट नना लगियर है मला। असन नम्है रोहिदासगढ़ रहचा अदिन बच्चा गे बार बार अबड़र प्रयास नना लगियर। और अबड़र बार बार प्रयास नना लगियर और एन्देर मना लगिया, नम्है कुँड़ुख़र असन दव कुना उज्जा पिज्जा लगियर मला। तो नम्है कुँड़ुख़र अख़ते रअदर का एकआ परब नम्है कुँड़ुख़र गही बरई होले अबड़र एन्देर नन्नर एकदम मुरुख दरी हड़िया झरा ओन्नर। जे कि नम्है पहिले ता कुँड़ुख़र ओना लगियर संगी बगरो और नाम अक्कुन एरदत कि अक्कुन ता कुँड़ुख़र भी ओन्नर। तो ई खीरित नमा गे इदिन भी तनी सिखरना रई संगी बगरो, अख़ना रई का जैसे नम्है पहिले ता आलर एकआ परब त्योहार नू मुरुख दरी झरा अरखी ओना लगियर, लेकिन अक्कुन ता नमा गे टुड़ू बचू आलर गे इदिन मल्ला ओन्ना संगी बगरो, है मला। इदिन तो इदिन अक्कुन ता आलर गे नमा गे, हाँ, लड़ाकू भी बआ ओंगदत, इसन लड़ाकू भी हनी बरआ लगी कमेंट नू। तो अक्कुन ता नमा गे आलर गे नेका गे हूँ झरा अरखी अन्ने मल्ला ओन्ना, परब त्योहार भी बरई। तो नाम एरदत एकासे का नम्है आयंग बंगार अक्कुन सन्नी सन्नी ख़द्दर भी मुरुख दरी झरा ओन्नर दकी अबड़र ने हकी ने मल्ली अदिन भी चिन्हा घोखा बलनर। तो अन्ने नमा गे मल्ला नन्ना। तो नम्है अन्ने खद्दी परब बरआ लगिया संगी बगरो, खद्दी परब बरआ लगिया होले नम्है कुँड़ुख़र एन्देर नना लगियर मुरुख दरी झरा ओनर की एकदम अबड़र गही हालत खराब रआ लगिया, अबड़र बिडरका कुद्दा लगियर है मला। तो एन्नेम जे नम्है ई कुरूर रहचर इबड़ा एन्देर नना लगियर बरचर इबड़र इबड़न हराबआ गे रोहिदासगढ़ नू लड़आ गे बरचर। ख़ने एन्देर मंजा का इबड़र रहचर से इबड़र हन्नी मंजर केरकचर, इबड़र तो झरा ओन्डर ले से होरमा मेता रहचर से झरा ओन्डर ले होचकचर और अबड़र घोलटरका कुद्दा लगियर मस्ती नू। लेकिन जे मुक्का रहचर अबड़र पूरा हन्नी मेतर गही भेस नू पगड़ी गुट्ठी लगा के कन्ना तीर धरअर की इबड़ारिन कुरूरारिन इबड़ा रई ओन्द खेवा हरवाचर, फिर ओन्द खेवा हरवाचर, फिर एंड़ खेवा भी हरवाचर, फिर मुन्द खेवा भी हरवाचर। यानी इबड़ारिन तीन खेवा हरवाचर चिच्चर, हन्नीरिन, कुरूरारिन। तो इबड़ा हरवाचर चिच्चर बार बार, तो इबड़ा सोचा हरर कि एम एकासे इबड़ार करे जीतओ। नम्है रुइदास ता आलर करे एकासे जीतओ मेन्ने। अरा अबड़ा मुक्कर लड़आ लियर, इबड़न हरवा लियर, लेकिन तम्है मेतर गही हन्नीन अत्तिकर आलियर, वेशभूषा नू रआ लियर, होले अबड़र गे, अबड़र एकदम पूरा मेतर जैसन एथरआ लियर, जो दुश्मनर रहचर, अबड़र गे लड़ाकू मनी सर चले, अच्छा ठीक रई, नीम लड़ाकू दिम बुझरा, दकी अख़आ कला कि कुरूर। तो इबड़ा लड़ाकूरिन तीन खेवा हरवाचर चिच्चका चर संगी बगारो। तो अबड़र तो सोचका चर कि इबड़र मेतर हकनर। तो इबड़र सोचार एकदम विचार नंजर कि इबड़ारिन एकासे हरवाचका मनो। हनी रुइदासगढ़ ता कुँड़ुख़ारिन एकासे हरवाचका मनो, दकी एन्देर नंजर इबड़र ओन्टा मुक्कन असन तैयर संगी बगारो, ओन्टा मुक्का अद जे गैसी लगवाचर अदिन एरा गे, असन कला एरा एन्देर मनी, एन्देर मा मनी, बअर की ओन्टा मुक्कन लगवाचर अदिन महरा मुक्का बआलियर है मला। अदिन दुधी बीसना बहना, अदिन असन लगवाचर देखिया दुधी बीसा गे डिली डिली नम्है गढ़े नू, रुइदासगढ़ नू काला लगिया और अद हुरमिन चराबआ लगिया कि ने एन्देर नन्नर, ने एन्देर मा नन्नर, अदिन हुरमिन एन्देर नलिया चरबआ लगिया महरा मुक्का रहचा आद। तो आद ईरिया के कुँड़ुख़र हुरमी उल्ला ठीके ठाक दिम रात रअनर, लेकिन जे कुँड़ुख़र रात रअनर जमे हनी खद्दी परब नू, खद्दी परब नू अबड़र झरा हड़िया बोड़े ओनर के अबड़र फुल मस्ती रात रअनर। तो आदिम बरअर की इसन इबड़ारिन तिंगिया हन्नीरिन, कुरूरारिन कि बाचा लड़ाकूरिन तिंगिया कि अबड़ारिन हरवाना रई होले काला और नीम खद्दी उल्ला अबड़ार मइय्याँ अटैक नना। अबड़ार मइय्याँ खद्दी उल्ला अटैक ननोर होले एन्देर मनो अबड़ार करे नीम जीतओर कालोर। एन्ने बाचा दकी खद्दी उल्ला तैया और खद्दी उल्ला तैया और अबड़ारिन एन्देर नंजर आ उल्ला अबड़ार करे जितचर भी केरर। इसन बीच नू मझी नू एकटी सन्नी सुना अमरा संगी बगारो इद ईद रहचा का केरर दकी हनी अबड़ार करे लड़आ लियर और लड़आ हइयम पोल्ला लगियर। तो मझी नू ओन्टा इसन ईद अमरा के अबड़ार होरमर सोचआ लियर कि इबड़ार हनी हकनर मेतर हकनर, लेकिन मेतर मल रआ लगियर, इबड़ार तो मुक्कर रआ लियर। हने पच्चो बाचकी रहचा कि कला तो नीम एरके अगर नोन्हरा हेलरकनर, अब आके अबड़ारिन नोन्हरो खेवा एरके, अगर अबड़ार नोन्हरा हेलरकनर और दुयो हेक्खे करे नोन्हरा हेलरकनर होले इबड़ार एन्देर हकनर संगी बगारो कमेंट नना तो। अगर इबड़ार नोन्हरा हेलरकनर आ बाकी दुयो हेक्खे करे नोन्हरोर होले मुक्कर हकनर कि मेतर? इदिन कमेंट नना की तेंगा, अगर नोन्हरो खेवा दुयो हेक्खे करे, एड़ो हेक्खे करे नोन्हरोर होले अबड़ार मुक्कर हकनर कि मेतर? इदिन कमेंट नू तेंगा। तो अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो अगर अबड़ार एड़ो खेक्खा करे, दुयो खेक्खा करे अगर अबड़ार नोन्हरा हेलरकनर, होले अबड़ार ने हकी, तो अबड़ार हकनर मुक्कर, और ओन्टा खेक्खा करे खाली नोन्हरा हेलरकनर, होले अबड़ार हकनर मेतर। तो अउला अबड़ार एरियर कि जब कड़रका ननर की नोन्हरा लियर होले आ बाकी इबड़ार हन्नी करे एड़ो खेक्खा करे नोन्हरा लगियर, बस अबड़ार अखर केरर कि इबड़ार मुक्कर एमा गने लड़चर और इबड़ार दिम एमन तीन खेवा हरवाचर चिच्चर। एन्ने कत्था। और फिर जे कुरूरर जे रहचर, जे लड़ाकू आलर रहचर, अबड़ार एन्देर नंजर, खद्दी उल्ला केरका रहचर और खद्दी उल्ला इबड़ारिन लवआर की इबड़ारिन नम्है कुँड़ुख़ारिन बोंगताचर चिच्चर, जे अबड़ार दिम काला काला अक्कुन एसकन एसकन हनी बसचर केरा संगी बगारो, और नाम अस्ते कुनाम ती फिर बग्गे आलर मंजकत है मला। और इदिन नाम अक्कुन बढ़िया से जे मेन्ता मेनोर और मेन्ता एरोत अइय्या ती नाम बढ़िया ती और अख़ना गही चिहुट ननोत है मला। तो एन घोखदन का नीम दव कुना मंजका रहते और सन्नी सुना ई टीप रहचा और गुचा एन अब निमन तेंगदन एन, मेन्ता नाम एरदत और अइते कुना मेन्ता के उतारा नना गही चिहुट नन्दत। इन्ना ता मेन्ता एकासे लेखा नीम ईरका रहते संगी बगारो, 15 गो खाली मेन्ता रई इन्ना है मला। ईद सन्नी सुना टीप रहचा तो इदी करे सन्नी कुना मेन्ता बनचकी रई, 15 गो मेन्ता बनचकी रई। तो गुचा नाम एरदत संगी बगारो इन्ना कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना इदिन टूड़कादस पेंचु सकदस रेब ए ग्रिगनाड। पहला नंबर मेन्ता रई संगी बगारो, हुल्लो परिया नू कुँड़ुख़र एकसन रआ लगियर? हुल्लो परिया नू कुँड़ुख़र एकसन रआ लगियर? ऑप्शन रई आजमगढ़, हरदेवान, पीपरपाट और रोहिदास। आजमगढ़ उतारा बरआ हेलरकी संगी बगरो। आजम दव और कमेंट ना, जामोर की कमेंट बरना चाहिए। हुल्लो परिया नू कुँड़ुख़र एकसन रआ लगियर? तो अकय दव संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो आजमगढ़, जेक निम्है जामोर ही मानिम उतारा बरआ लगी। तो इबड़न कम से कम मेद्दो नू उइना गही चिहुट ननके संगी बगरो, है मला, इदी ही मानिम उतारा मनो कालो आजमगढ़। इसन एकटे और अख़आ काला संगी बगरो, हुरमी तोरे नू आजमगढ़ नू रआ लगियर, फिर हरिदाबाद नू रआ लगियर, फिर पिपरी पाट नू रआ लगियर, फिर अबड़र रोहिदास नू हनी केरर नम्है कुँड़ुख़र, है मला। तो इदिन याद उइना रई, ओरे नू आजमगढ़, फिर हरिदाबाद, पिपरी पाट, फिर उसके बाद रोहिदास। अन्नेम नाम दूसरा नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, कुरुरर एका मुक्कन गैंसी लगाबाचर? कुरुरर एका मुक्कन गैंसी लगाबाचर? ऑप्शन रई महरा मुक्का, सोमरिन, मंगरिन, कुकोइन। तो दूसरा नंबर की उतारा कमेंट ना संगी बगरो। कुरुरर एका मुक्कन गैंसी लगाबाचर? ऑप्शन रई महरा मुक्का, सोमरिन, मंगरिन, कुकोइन। तो एरा हेलरकदन जामोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। दूसरा गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो महरा मुक्का, जेक निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दव इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो महरा मुक्का। अन्नेम नाम तीसरा नंबर एरदत संगी बगरो, तीसरा नंबर एरदत नाम। चाड़े चाड़े उतारा नना, जामोर गही मानिम उतारा बरचा, A इदी ही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम तीसरा नंबर एरदत, एका उल्ला नू कुँड़ुख़र झरा अरखी खूब ओना लगियर? एका उल्ला नू कुँड़ुख़र झरा अरखी खूब ओना लगियर? एतवार उल्ला, मंगर उल्ला, सनिचर उल्ला, खद्दी उल्ला। तो इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। एतवार उल्ला, मंगर उल्ला, सनिचर उल्ला कि खद्दी उल्ला? तो एका उल्ला कुँड़ुख़र झरा अरखी खूब ओना लगियर? कमेंट नन्ना रई। हरिशेक राज, खद्दी उल्ला, जगराम उराँव, D उतारा बरआ लगी, अंजोरा D रई, सुषमा D, Surendra D, खद्दी उल्ला, और रेणुका D, और एनके लकड़ा A बरआ लगी, नीलमणि खद्दी बरआ हेलरकी रई, और प्रेम D बरआ हेलरकी रई। तो एका उल्ला नू कुँड़ुख़र झरा अरखी खूब ओना लगियर? तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, महावीर उराँवस गही भी खद्दी बरआ लगी और अनामिका A बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो संगी बगरो, खद्दी उल्ला। नीम A नना हेलरकदर, एंगा लग्गी निम्है तरा एतवार बजार लग्गी होतेन। हन्ने नीम टूड़ा हेलरकदर का एका उल्ला नू कुँड़ुख़र झरा अरखी बग्गे ओना लगियर, खूब ओना लगियर। तो एंगा लग्गी होते निम्है तरा एतवार उल्ला बजार लग्गी, अला मुरुख धरे कुँड़ुख़र झरा अरखी ओन्नर। अदी चड्डे नीम A लगवा हेलरकदर लग्गा लगी, तुक्का लआ हेलरकदर होते लग्गा हेलरकी रई। चले गुचा, मुन्द एरदत नाम, B number एरदत ना, चौथा नंबर एरदत नाम, मारा मुक्का गढ़े नू एन्दरा लेले काला लगिया? महरा मुक्का रहचा अद गढ़े नू एन्दरा लेले काला लगिया? अम्म, इसुंग, दुधही, झरा। जे महरा मुक्का रहचा अद गढ़े नू एन्दरा लेले काला लगिया? अम्म, इसुंग, दुधही, झरा। तो ईद तनी सुना इम्पोर्टेंट बेसे भी मेन्ता रई संगी बगरो, तो इदिन मेद्दो नू उइके ले होके। ओ, त्रिषिकेश टूड़चकादस। एन्ने भयानक नाम उइकादर, नमा गे कुँड़ुख़त गे सोमरा, मंगरा, बुधवा उइना चाही रहचा, तो इतना खतरनाक नाम उइकादर नीन। ऋषिकेश। तो महरा मुक्का गढ़े नू एन्दरा लेले काला लगिया। तो ई तनी सुना इम्पोर्टेंट विषय मेन्ता रई संगी बगारो, तो इदिन नीम ध्यान उइके। अम्म, इसुंग, दुधी, झरा। तो इदी गही मानिम उतारा रई संगी बगारो, दुधी मनो कालो, जे एकदम जामोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। सुषमा बअर की मॉडर्न जमाना बरचा सर। हाँ, बात तो खतर, आद तो चीज ठीके में रई, लेकिन फिर भी आर तनी तनी नाम सोमरा, मंगरा, बुधवा, सनिचरा बअदत मा होलेम दव लग्गी। आर अन्ने ले तनी दोसरे में से लग्गी। है मला। चल, महरा अक्कुन जैसे नम्है कुँड़ुख़र नू ओन्टा ख़द्दर गही नामे सन्नी उइया चा, अके मस्त सनिचर ला कुन्दरा सन्नी, सन्नी माने छोटा भी मनी काली, हाँ, एन्ने मस्त लग्गी मेना गे। अन्ने महरा मुक्का गढ़े नू एन्दरा लेले काला लगिया, तो ई दुधी लेले काला लगी संगी बगारो, जे कि निम्है जामोर गही मानिम उतारा बरचा संगी बगारो, और ई तनी सुना इम्पोर्टेंट विषय मेन्ता रहचा, तो इदिन मेद्दोन। अन्नेम नाम पाँचवा नंबर एरदत संगी बगारो, महरा मुक्का कुरुरिन एका उल्ला कुँड़ुख़ारिन हराबआ ओंगोर बाचा। महरा मुक्का कुरुरिन एका उल्ला कुँड़ुख़ारिन हराबआ ओंगोर बाचा। जतरा उल्ला, खद्दी उल्ला, सोहराय उल्ला, करमा उल्ला। तो ए ऑप्शन रई जतरा उल्ला, खद्दी उल्ला, सोहराय उल्ला कि करमा उल्ला। इदी गही मानिम उतारा कमेंट ना। लिटिल अंशु B, नरकदस जगराम B और ऋषिकेश राज कुजूर, ई तो दू गो नाम मंजा केरा निंग्है। पाँचवा गही खद्दी उल्ला बरआ हेलरकी रई। तो जामोर गे कमेंट नन्ना रई, हाँ मला, नाम अक्कुन 24 गो आलर रअदर, 24 गो नू खाली चार गो आलर कमेंट ननालदर और नीम 20 गो आलर खाली एरा हेलरकदर। तो जामोर गे कमेंट नन्ना रई, हाँ मला। महरा मुक्का कुरुरिन एका उल्ला कुँड़ुख़ारिन हराबआ ओंगोर बाचर। कुरुरिन बार बार एन्देर ओन्दरकदर संगी बगारो, काहे कि पुथी नू कुरुरिन दिम टूड़चका रई। अगर इदिन नीम मल मेनोर बार बार होले नीम कुरुर माने मतलब मोधरोर कालोर एन्ने बअर की बेन बार बार इदिन ओन्दरकदर इदिन। अकय दव मानिम उतारा बरचा निम्है जामोर गही, है मला। महरा मुक्का कुरुरिन एका उल्ला कुँड़ुख़ारिन हराबआ ओंगोर बाचा, तो इदी गही मानिम उतारा रहचा खद्दी उल्ला, जे कि जामोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। ऋषिकेश बआ हेलरकदस तुड़कर, तो अकय दव ढेर बग्गे पुथी नम्है जुदम जुदम टूड़चका रई संगी बगारो, नाम इबड़ारिन तुड़कर हूँ बआ ओंगदत, और तुड़कर माने मनी काली नम्है दुश्मन मनी काली, है मला। हाँ, जगराम उराँवस बआ हेलरकदस लाइक नना गे बआ ओंगोन, चले जामोर लाइक भी नना चाही एकाक बार दुलार ती। गुचा नाम अन्नेम एरदत, अब सातवाँ नंबर एरदत नाम। सातवाँ नंबर एरदत संगी बगारो, कुँड़ुख़ मुक्कर एवंदा खेवा कुरुरिन लौच बोंगताचर। कुँड़ुख़ मुक्कर एवंदा खेवा कुरुरिन लौच बोंगताचर। इसन कुरुरिन इसन बाना गुसन नाम हनी तुड़कर हूँ बआ ओंगदत, है मला, तुड़कर हूँ बआ ओंगदत इसन, तुड़कर यानी दुश्मनारिन, एन्ने भी या इसन नाम दुश्मनारिन भी डायरेक्ट बआ ओंगा लक्कन, एन टूड़ा ओंगा लक्कन, पेन पुथी गही हन्नी करे एन टूड़चकन एन्ने, मगर इसन कुरुरिन गुसन तुड़कर हूँ रआ सके, है मला। पुथी भाषा की बड़द। चले तिंकर इसके संगी बगारो और ईद भी तनी इम्पोर्टेंट विषय रई। कुँड़ुख़ मुक्कर एवंदा खेवा कुरुरिन लौच बोंगताचर। अकय दव एरा हेलरकदन, अनामिका मुन्द बआ हेलरकी रई, जगरामस की भी C बरआ हेलरकी रई। तो कुँड़ुख़ मुक्कर एवंदा खेवा कुरुरिन लौच बोंगताचर। तो मुन्द खेवा महावीर उराँवस की भी मुन्द खेवा बरआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, C मनो कालो मुन्द खेवा, जे कि निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अकय दव अन्नेम नाम एरदत संगी बगारो, आठवाँ नंबर नाम एरदत। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 7वाँ नंबर एरदत नाम, ओन्टा ख़ेक्खा ती मुझरोर होले ने तली। 7वाँ नंबर गही उतारा कमेंट ना, ओन्टा ख़ेक्खा ती मुझरोर होले ने तली। मुक्कर, मेतर, मुक्कर मेतर और ने हूँ मला। तो 7वाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर कालो कमेंट ना, ओन्टा ख़ेक्खा ती मुझरोर होले ने तली। कमेंट नना संगी बगरो, मुक्कर, मेतर, मुक्कर मेतर और ने हूँ मला। पहें अक्कुन ती एन एरदन कि जामोर दुइयो ख़ेक्खा करे नोंड़रनर है मला। मेतर भी दुइयो ख़ेक्खा करे नोंड़रनर। अरे दुइयो ख़ेक्खा करे नोंड़रा गे घत भी लग्गी। ओन्टा ख़ेक्खा करे एका गोहला उइया केरकार होले भलो हूँ ओन्टा ख़ेक्खा करे काम चलरओ कालो। तो इसन 7वाँ नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ओन्टा ख़ेक्खा ती मुझरोर होले ने तली। तो निम्है जामोर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, होले मेतर तलनर है मला। अर्जुन मुक्कर बआ हेलरकदस, इदी गही मानिम उतारा मनो कालो, मेतर मनो कालो, मेतर कुक्कोर ओन्टा ख़ेक्खा करे मुझरनर है मला। अन्नेम नाम 8वाँ नंबर एरदत संगी बगरो, रानी गही लग्गा लगी, रमनी गही केरमे केरमे उतारा बरआ लगी, धीरे धीरे बरआ लगी लग्गा लगी। 8वाँ नंबर नाम एरदत संगी बगरो गुचा। हाँ, प्रेम बआ हेलरकदस पहले ता हने पुरखर रअनर जे अक्कुन भी नोनर, अकय दव कत्था बाचस, सच में नम्है पहले ता हनी मेतर रअनर मला, जे अक्कुन अजा जोर नेरोर ले अबड़र सच में अक्कुन भी ओन्टा हनी करेम नोंड़रनर, है मला, ओन्टा ख़ेक्खा करेम नोंड़रनर अबड़र। एरो ले सच में नीर करदन पचगी बगरिन, अबड़र ओन्टा ख़ेक्खा करेम नोंड़रनर अबड़र। नम्है अक्कुन चलती चिल बरचा इसिल नाम एकासे मना अन्ने नन्दत है मला। गुचा अन्नेम एरदत नाम, 8वाँ नंबर एरदत नाम, रोहिदास ती कुँड़ुख़रिन बोंगताचा ख़ने बोंगते बोंगते एकसन अंड़सियर। रोहिदास ती कुँड़ुख़रिन बोंगताचर ख़ने बोंगते बोंगते एकसन अंड़सियर। ऑप्शन रई इसन, ऑप्शन रई आजमगढ़, हरिदाबाद, पिपरीपाट और चुटिया। एकसन अंड़सियर तेंगा, चुटिया नागपुर। पूरा इसन टूड़चका संगी बगरो चुटिया नागपुर। तो कमेंट नना चाड़े चाड़े। तो ढेर बग्गे संगी बगर की D उतारा बरआ लगी, एरा हेलरकदन एन। रोहिदास ती कुँड़ुख़रिन बोंगताचर ख़ने बोंगते बोंगते एकसन अंड़सियर केरर। तो इबड़र अंड़सियर केरर संगी बगरो चुटिया नागपुर, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। बस इबड़न नुम तो सन्नी सन्नी चीजन अख़नर संगी बगरो। फिर उसके बाद निम्है टॉपिक एकदम दव कुना कवर मनो कालो है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगरो। 8 गही D, जे कि एकदम मानिम उतारा रई। अन्नेम 9 नंबर एरदत संगी बगरो गुचा, 9 नंबर एरदत नाम, कुँड़ुख़र गही सुतियाम्बे अड़सना उल्ला मुंडर एन्दरा लौचका रहचर। कुँड़ुख़र गही सुतियाम्बे अड़सना उल्ला मुंडर एन्दरा लौचका रहचर। खेर, एड़ा, डंगरा, अल्ला। तो एन्दरा लौचका रहचर संगी बगरो कमेंट ना। कुँड़ुख़र गही सुतियाम्बे अड़सना उल्ला मुंडर एन्दरा लौचका रहचर। खेर, एड़ा, डंगरा और अल्ला। अल्ला निमन एदचका भी रहचकन एन शॉर्ट वीडियो कमअर की, और नीम तिंका हूँ रहचकर है, मतलब ढेर बग्गे संगी बगर कमेंट नंजकर रहचकर से अल्ला, और खेर भी एदचका रहचकर। अच्छा, डंगरा, डंगरा एन्दरा हड़न बअनर संगी बगरो, कमेंट नना की बुझवाना गही चुट नना तो, डंगरा एन्दरा हड़न बअनर। कुँड़ुख़र गही सुतियाम्बे अड़सना उल्ला मुंडर एन्दरा लौचका रहचर। खेर, एड़ा, डंगरा, अल्ला। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। और डंगरा माने खेरा मीट, हिरन, अड्डो, अड्डो, हाँ। बग्गे एन तो इदिन ईरकादन संगी बगरो, है मला। मतलब डंगरा माने अड्डो अहड़ा, है मला। डंगरा माने अड्डो अहड़ा। गुचा अन्नेम नाम एरदत 10 नंबर एरदत संगी बगरो। 10 नंबर एरदत नाम गुचा। अरे बाप रे, इसन एरा अरकादन एन रौनक सिंह। से अड्डो ही लोगो तही करदस। सिंह आलर भी नम्है कुँड़ुख़ बुझुरआ हेलरनर। ई तो अकय दव कत्था रई। रौनक सिंह। अन्नेम नाम गुचा एरदत, आगे एरदत संगी बगरो, 10वाँ नंबर एरदत नाम। और अदिन भी एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई, रौनक सिंह रअदस और आगे एरदत नाम। कुँड़ुख़ारिन मुंडा एन्दरन। जगराम उराँव मुरुख खुश रअदस। सिंह बरचा कमेंट नू हनेम तो और एकदम मानिम उतारा बरचा। नामे चेंज रई सर। ओहो, नामे चेंज रई। एंगा भी एरर की एकदम अचानक लगी कि सिंह आलर भी रअनर इसन, और अदिन भी कुँड़ुख़ बुझुरआ हेलरनर। गुचा 10 नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ारिन मुंडर एन्दरन लेबदआ गे बाचर। कुँड़ुख़ारिन मुंडर एन्दरन लेबदआ गे बाचर। डंटा, कन्ना, जनाइत, डंगरा। और ईमेल आईडी एन्ने खतरनाक उइका रअदस। अकय दव। तान हूँ अकय खुश रअदस, दव कत्था। तो कुँड़ुख़ारिन मुंडर एन्दरन लेबदआ गे बाचर, ऑप्शन रई डंटा, कन्ना, जनाइत और डंगरा। अच्छा, जनाइत मने एन्दरा मनी संगी बगरो, जनाइन मने एन्दरा मनी, इदिन भी कमेंट नना की बुझवाना की चिहुट नना। तो जनाइन मने एन्दरा मनी काली, इदिन हूँ कमेंट नना की बुझवाना की चिहुट नना। जनिया, जनाइन मने जनिया मनी काली, और इदिन एन्देर नन्नर। कुँड़ुख़ारिन मुंडर एन्दरन लेबदआ गे बाचर, इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो जनाइन। तो जनाइन एन्दरा मनी कमेंट नना की तेंगा। जगराम बआलदस, एंगा पता मल्ला सर। सुषमा बआलगी मेर हेरनर। नीलमणि बआलगी धागा मनी। रौनक सिंह पता मल्ला इद एन्दरा हिकी पंडरू मेर। महावीर उराँव पंडरू बआ हेलरकदस। अकय दव नीम बुझुरकर तो केरकर, इदिम अकय दव कत्था रई, है मला। इन्नेला ब्राह्मण आलर अत्तनर शरीर नू। अकय दव और ऋषिकेश राज रअदस और अकय एकदम अक्कुन ता गही हन्नी चीज चिच्चस, है मला, अक्कुन ता गही एग्जाम्पल चीज चिच्चस एकदम मानिम। तो जनाइत ओन्टा एन्ने मनी अत्तना वाला मनी जे नीम मेर हूँ बआ ओंगदर या तो अक्कुन ता आलर अत्तनर भी ईरका बाचर चिच्चस अक्कुन ता रियल एग्जाम्पल, है मला। हाँ, सुषमा टोप्पो बआलगी हिन्दुर भी अत्तनर। सो अदिन बाचकन संगी बगरो, ने मुरुख धरम करम नन्नर अबड़र अत्तनर अबड़र मन्नर, है मला। ने मुरुख ओझा मती नन्नर अबड़र ने एरोर की नटिन भी खेरकर अत्तनर, तो खेड्ड नू भी ईरकर अत्तनर, तो कड़मन भी खेरकर अत्तनर, तो बहियन भी खेरकर अत्तनर, ओझा मती उलर। ना, इसीलिए बाचकन कि सब ते गेच्छा रअना रई, लेकिन नीम तो बअदर कि मला सर थोड़े थोड़े विश्वास भी नन्ना चाहिए बअदर। लेकिन गुचा नीम तो एन्द्रिम भी बअदर, एन तो बग्गे विश्वास मल नन्दन, है मला। अब ओन की मल्ला नन्ना निमक भी गुचा आगे एरदत इदी गही मानिम उतारा मनो कालो जनाइत, जे कि नीम जमोर अख़दर। हाँ, अलमोन कुजूरस बआलदस कि भक्तर हूँ अत्तनर। अकय दव नीम ढेर बग्गे आलर करे परिचित रअदर एंगा लग्गा हेलरकी रई। है मला से अख़दर कि ने ने अत्तनर होरमर से। अन्नेम नाम 11 नंबर एरदत गुचा। मुंडर एन्दरन मोख़ा गे कुँड़ुख़ारिन आनियर। मुंडर एन्दरन मोख़ा गे कुँड़ुख़ारिन आनियर। अल्ला, बांडा, खांसी, डंगरा। तो मुंडर एन्दरन मोख़ा गे कुँड़ुख़ारिन आनियर संगी बगरो। इदी गही मानिम उतारा कमेंट ना, मुंडर एन्दरन मोख़ा गे कुँड़ुख़ारिन आनियर। अल्ला, बंडा, खसी, डंगरा। अकय दव सुषमा डंगरा बआ लगी, प्रेम D, जगरामस गे D बरआ लगी, नीलमणि D, रौनक D, डंगरा रिपीट मंजा सर, डंगरा। तो एम्है पुरखर भगत रअनर सर। हाँ, अकय दव नम्है पुरखर ढेरे बग्गे भगत भी रअनर, ढेरे बल्ला मोख़नर भी एन्देर ने। और एकसकन जिया बछवाना गे हन्नी चिलबरी असन मोख़ा गेम पड़ारे, इबड़र भी नम्है पुरखर एन्देर रहचर, जिया बछवाना चलते मोख़र एरलदर मला। जनाइतन एन्देर मंजर, लेबदआ गे बाचर, मुंडर एन्देर मंजर, जनाइतन लेबदआ, और एम्है गने डंगरा मोख़ा, तब निमन एम बछोम, एन्ने बाचर मला। तो इमरजेंसी नू मोख़ा गे पड़ारा है मला। इमरजेंसी नू, तो मुंडर एन्दरन मोख़ा गे कुँड़ुख़ारिन आनियर, तो डंगरन मोख़ा गे आनियर संगी बगरो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरचकी रहचा। और अन्नेम इन्ना ता लास्ट मेन्ता एरा संगी बगरो, 12 नंबर एरा नाम, 12 नंबर एरा नाम, सुतियाबे ता मुंडा मानकिस कुँड़ुख़र गे तंग्है पद्दा गुसन डेरा चिच्चस, इन्ना हूँ अदिन एन्देर बानर तेंगा। सुतियाबे ता मुंडा मानकिस कुँड़ुख़र गे तंग्है पद्दा गुसन डेरा चिच्चस, इन्ना हूँ अदिन एन्देर बानर। नावा टोली, राँची, पिसका, कोड़ा टोली, जोख टोला। है मला। ऋषिकेश राज बअर करदस कि कोड़ा टोली, जोख टोला बअर करदस। और रमनी गही भी D बरआ हेलरकी रई। सुतियाबे ता मुंडा मानकिस कुँड़ुख़र गे तंग्है पद्दा गुसन डेरा चिच्चकस, इन्ना अदिन एन्देर बानर। महावीर हिस्ट्री सही मल टूड़ताचका रई सर। अकय दव कत्था बाचस, महावीर उराँवस रअदस से अकय दव कत्था बाचस, नम्है हिस्ट्री बढ़िया से दव कुना मल्ला टूड़का। लेकिन ई कत्था भी सही बअर कि टूड़ओ ने, टूड़ओत नाम, है मला, तो नमा गे दव कुना बचना मनो, अदी चड्डे बादन कि ओन्टा पुथी खाली मल बचा संगी बगरो, चार गो पुथी बचा, चार गो पुथी बचओर मला, होले अदिया एकदम मुरुख धरी दव कुना टूड़चका रअत रई। कोड़ा टोली, अलमोन कुजूरस गही उत्तर बरआ लगी कोड़ा टोली। तो अकय दव संगी बगरो, सुतियाम्बे ता मुंडा मानकिस कुँड़ुख़र गे तंग्है पद्दा गुसन डेरा चिच्चस, इन्ना हूँ अदिन एन्देर बानर। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, जामो उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, अदिन बानर कोड़ा टोली जोख टोला अदिन बानर, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो। तो अकय दव और इन्ना ता नम्है मेन्ता इस्सानु मुंजरी संगी बगरो, ईद सन्नी सुना टीप भी रहचा, अदी चलते इविया सन्नी ता हूँ सन्नी मंजा, 12 गो खली मंजा है मला। इया हुरमी ती चाड़ मेन्ना लेखा रई संगी बगरो कि तुड़कारिन, इसन अदिनुम कुरुरारिन बाचकी रई, अदिनुम तुड़कारिन हूँ बआ सकदत। तो अबड़ारिन दुश्मनारिन खभाइत ने अंड़सताचा। हाँ, तो ईद मतलब एन्ने मनो कालो संगी बगरो का एरा इसन जोक जोक मेन्ता एरा एकासे एकासे भी मेना सकी कि नम्है जे रहचर, तुड़कारिन यानी दुश्मनारिन खभाइत ने अंड़सताचा, खभाइत ने अंड़सताचा, तो आद अंड़सताचा मुक्का अंड़सताचा, से आ मुक्का गे एन्देर नाम रहचा, तो अदिन गैंसी आद ननालिया, यानी आद एन्देर ननालिया, एरा गुट्ठी लगिया है, मतलब महरा मुक्का असन अबड़र गुसन अंड़सताचा। फिर उसके बाद मुक्कर एवंदा खेवा खरवाचर, मुक्कर एवंदा खेवा खरवाचर, तो मूंद खेवा खरवाचर, तीन खेवा खरवाचर, है मला। हाँ, फिर उसके बाद फिर नम्है एन्ने मनो का महरा मुक्का, महरा मुक्का एन्दरा लेले हन्नी, एन्दरा लेले काला लगिया हन्नी नू, रोहतासगढ़ नू एन्दरा लेले काला लगिया, तो एन्दरा लेले काला लगिया संगी बगरो कमेंट ना, महरा मुक्का रहचा जे रोहतासगढ़ नू एन्दरा लेले काला लगिया, मंडी लेले काला लगिया तेंगा ओना गे। का नलख नना काला लगिया। एन्ने ढेर बग्गे ऑप्शन चिच्चका रओ संगी बगारो, असन निमा गे दव कुना बचअर की अख़ना रई। तो निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी दुधी, फिर अनामिका मिल्क हूँ बआ हेलरकी रई। तो अकय दव संगी बगारो निम्है मानिम उतारा बरआ हेलरकी रई, जमुर गही दुधी बरआ हेलरकी। तो महरा मुक्का एन्दरा लेले काला लगिया, तो दुधी लेके काला लगिया, असन हनी काला लगिया, रोहिदासगढ़ नू काला लगिया, दुधी लेके काला लगिया, है मला। बअर कदस ओन्टस पिपरी पाट एसकान रई सर, पिपरी पाट, पिपरी पाट एसकान रई संगी बगारो, बढ़िया से तेंगा नीकिम कमेंट का अख़दर होले। अबड़ा नुम अगल बगल नुम रई होते है, मतलब कंफर्म तो इसे मल्ला पता, लेकिन अबड़ा नुम अगल बगल रई होते, ऐसे थोड़े गेच्छा गेच्छा थोड़ी रई होते। अबड़ा आजमगढ़, फिर हरिदाबाद, फिर उसके बाद अबड़ा धीरे धीरे पिपरी पाट बरचा, फिर उसके बाद रोहिदास। तो अन्ने तो मल्ला दिम होते अंदाजी गेच्छा गेच्छा, एन्ने भी नीम अंदाज लगवा ओंगदर। बहना ढूंढी। हाँ, अलमोन कुजूरस बअर कदस कि बहना रहचा दुधी बिसना गही जैसी बात रई और अकय दव कत्था रई का अतके ओन्टा बहना रहचा है मला। सासाराम तरा, ऋषिकेश राज बअर कदस कि सासाराम तरा बअर कदस, तो सासाराम तरा मने पिपरी पाट। और संगी बगर गे एन्दरा भी डिस्कशन नन्ना रई, कत्था कछनखरना रई होले कमेंट नना संगी बगरो। नाम इसन अक्कुन ओन्टा झन मत मल रअदत, नाम इसन नाम अक्कुन 20-25 झन रअदत। तो एक से एक होरमत सवा सेर रअदत है मला। तो नीम एन्दरा भी सवाल नना अधिक उतारा इसन ख़क्खरओ दिम कालो। तो नेका गे एन्दरा मेन्ना गुट्ठी एन्दरा कमेंट नना। का होरमर गही मेन्ता गुट्ठी मुंजरा केरा निम्है। रौनक सिंह बअदस कि नेला ई टाइम नुम क्लास मनो। ऋषिकेश राज सुषमा टोप्पो बअदस कि पैरी नलख रहचा सर। पैरी नलख रहचा, पैरी मात्रा खूब सारे एकदम ठर्रारआ लगिया है मला। और पैरी एन्दरा चेहरो ती मुरुख धरी चेंप बरआ हेलरकी रई, तो अदी चलते लाइन गुट्ठी मात्रा अक्कुन 2 दिन ती मल रहचा है मला। अदी चड्डे भी क्लास मल मंजा बआ ओंगा लगदर। मुरुख धरी ठर्रारआ लगिया और चेंप पुइया लगिया इतरा लातेहार जिला तरा बालू तरा। अदी चड्डे क्लास मल मंजकी रहचा। अच्छा संगी बगरो, अक्कुन ई तनी सुना कछनखरदन निम्है करे। टूड़ा बचअर की निमा गे, अब चले नाम एन्नेम फिलोसफी क्लास। एन्ने बआ ओंगदत कि खाली कछनखरओत नाम। अक्कुन 15 से 20 मिनट। पैरी बीरी तो चले, अक्कुन नम्है फिलोसफी क्लास जैसन रओ, जैसे जगराम उराँवस बअदस कि निंग्है बताना अकय दव लग्गी, सो धइन बअदन ढेर बग्गे। तो अक्कुन नाम गुचा एन्नेम कत्था कछनखरदत, अइय्या एन अक्कुन कछनखरओत संगी बगरो निमा गे बन्ना एन्दरा रई, जैसे टूड़ार बचार की बन्ना एन्दरा रई। लातेहार एकसन सर निंग्है एड़पा, लातेहार बालूमाथ प्रखंड नू और बसिया पद्दा रई और इसन तेतरिया खाड़ भी रई। तेतरिया खाड़ इसीलिए तेंगा चालदन ताकि तेतरिया खाड़ बओन ले नीम चाँड़े अख़ोर। जगराम उराँव, गाँव गही तो बआ हेलरकदन बसिया, और बसिया नीम अख़आ हेलरकदर होले इसन रई डैम, कोहाँ ले, जे बसिया गही हुरमी ती कोहाँ डैम रई, और आ डैम गही किय्या तरा एंग्है एड़पा रई। सुलेखा केरकेट्टा निंग्है एड़पा बालूमाथ की हाँ, कुँड़ुख़र खूब तेंगर। और कमेंट ननी की होरमर खाली एड़पा मेन्नर खाली। एड़पा मेन्नर की एन्देर नोर नीम, खपरा एड़पा रई एंग्है। पाही का लगे, पाही का, ओ। चले, नीम पाही कालोर। ठीक रई, जमुर बरके। जगराम बालस ओके सर, thank you, धन बअदन। होरमर नौकरी धरा धरा ओन्टा ओन्टा होरमर नौकरी लेके बरके तब भेंट नना गे दव लग्गो है मला। चल नीम इदिन कमेंट नक तेंगा संगी बगरो, का नीम टूड़ा बचार की एन्दरा बनओर। अदिन भी कमेंट नना तो अक्कुन, इया नाम एकटी कछनखरदत, नीम टूड़ा बचा की एन्दरा बनओर, अदिन कमेंट नक तेंगा तो। टूड़ा बचा की नीम एन्दरा बनओर, एन्दरा निम्है घोख रई। जे मन ती घोख रई अदिनुम तेंगके, मतलब बेकार वाला चीज मा, एकदम नीम एकदम पूरा मन से चादर, चोन्हा ती चादर अदिनुम। नीम टूड़ा बचा की एन्दरा बनना की घोख रई। ईरकन नेखा एकदम टीचर रहचा। कत्था कछनखरदत नाम। अंजोरा केरकेट्टा टीचर बआ हेलरकी रई, और लिटिल अंशु टीचर। तेंगा चाहर कदन की बग्गे लाइक नंदर। कंपटीशन ढेरे हार्ड रई बआ हेलरकी रई सुषमा टोप्पो। और एन्दरा बनओर निम्है जे घोख मन नू मेद्दो नू चलरआ हेलरकी रई अदिनुम कमेंट नक तेंगके, ऐसा मा कि मा खाली कोहाँ कोहाँ बआ चाहर कदन, या तो मन मल्ला अन्नु हूँ बआ चाहर कदन। ऋषिकेश राज, अस तो टाइप फाइप खाली तइकदस। टूड़ना की मतलब मने कले लिखना, या तो टूड़ा बचआ के एन्दरा बनओर, मतलब पढ़ा लिखा के एन्ने बआ हेलरकदन। महावीर उराँव बआ हेलरकदस कोहाँ आल बनोन सर, दकी नम्है खोड़ान आगे होना गही चिहुट ननोन। तो आल बने अदित बढ़िया इदिन बना कलन महावीर उराँवसिन बओन कि मसाला और ख़द्दारिन दव दव कत्था तेंगा। होले अबड़र एन्नेम कोहाँ, अबड़र भी निंग्है गने गने कोहाँ बनोर कालोर, है मला। लेखा केरकेट्टा बआ लगी एंगड़ गलिया निंग्है एड़पा लोहरदगा हिके। एंग्है एड़पा लोहरदगा मल्ली, लेकिन असन भी ढेरे उल्ला रहचकदन। और 2 साल राँची नू रहचकन, और 2 साल लोहरदगा नू भी रहचकन। हम लादी चड्डी निमा गे लग्गिया होते। शिक्षिका। एन्दन चिदन संगी बगरो का ने टीचर बनमला, ने मास्टर बना बदनर अबड़र ने ढेर बग्गे लाइक नंदन। और अनामिका हूँ बआ हेलरकी टीचर। और टीचर में एन्देर गे बना बेद्दर, टीचर यानी मास्टर, मास्टर भी ढेर बग्गे मनी काली, math teacher, Kurukh teacher, English teacher, science teacher, तो अदिन भी तेंगा चिआ। तो अदिन तेंगा चिआ एन्देर गे टीचर बना बेद्दर। अलमोन कुजूरस भी टीचर रई, अकय दव, ढेर बग्गे बढ़िया बअदन। नीलमणि बआ लगी लाइफ नू पहली बार कुँड़ुख़ पढ़ालदन सर, एंगा ग्रामर नू दिक्कत मनी। ग्रामर नू तो और सेब्बा रई, ग्रामर बस ओरे ते स्टार्ट ते बचना मनो, फिर मुरुख सेब्बा रई। है मला एन्दरा हूँ उत्था मल्ला, ग्रामर तो और सेब्बा रई। कोई बात मा, बचते रअके अक्कुन बेड़ा भी रई, और उसके बाद मनो कालो आद। टीचर नू नीम एन्देर गे टीचर बना बेद्दर, अक्कुन एका एन पाँच छे गो आलर गही बरचा टीचर, लेकिन टीचर नू नीम एन्देर गे टीचर बना बेद्दर अदिन भी कमेंट नना की तेंगके। महावीर उराँवस बअर कादस कि लोहरदगा नू एकसन रअके सर, एन रआ लक्कन, बीएस कॉलेज गही हेद्दे लक्कन, प्रोफेसर लोहरा उराँव मास्टर्स गही जे रूम रेंट रहचा अइय्या रआ लक्कन। प्रोफेसर लोहरा उराँव अख़ते रअदर होते। असन। आस आरस गने, आस आरस भी अकय दव सर रअदस, आसी गने ढेरे ओक्कना इलना मंजा तो ढेरे कुछ सिखरआ गे ख़क्खरा, ढेरे कत्था तिंगियस मला। जे प्रोफेसर लोहरा उराँव एन्ने ननर की सर्च रओर एंग्है यूट्यूब नू होले आस गही वीडियो भी चिल बरओ निमा गे एरा गे। आस भी एंड़ कत्था तिंगका रअदस, एन बाचकन कि सर नम्है जोंख़ारिन दव कत्था तेंगा चिआ सर, तनिकुना सर मोटिवेट नना चिआ, तो आस भी मोटिवेट नंजका रअदस। कुँड़ुख़र और तुड़ुख़र नू एन्दरा फरक रई, इदिन आस तिंगका रअदस। तो ने भी कमेंट नना की नीम मल तेंगा हेलरकदर कि टीचर नू एन्देर गही टीचर बनोर, अदिन कमेंट नना की नीम मल तेंगा हेलरकदर। सचिवालय नू नौकरी नना बेद्दर कादन सर, आशीर्वाद चिआ बअर कादस। सचिवालय नू अकय दव कत्था रई एरा। नेका गे एकसन इंटरेस्ट रई संगी बगर असानुम कला। नीलमणि हूँ बआ लगी कि सचिवालय काना गे। अर्जुन बअदस कि सिलेबस इकोले खतम ने। तो सिलेबस नम्है केरमे केरमे ती मुंजरो, अकबकरका ती थोड़ी एन्दरा मुंजरो। नम एकदम चाँड़े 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 पढ़ो तो थोड़ी मजा लगो। एन्दरा नुम प्रेशर लेकर के नलख मल्ला नन्ना। एकदम इंटरेस्ट के साथ नन्ना रई, जे याद मनो कालो मा कभी होले कभी मा मोदरो अदी के लिए। तो अक्कुन तो एन एरा संगी बगारो बओन के निमन की नीम नौकरी नना बेद्दर होले, नौकरी नना बेद्दर होले अकय दव कत्था रई, लेकिन एन बओन के टीचर बना या तो नम्है कुँड़ुख़र बिजनेस नू कम रअनर संगी बगारो, बिजनेस नू बरा। बिजनेस नू बरा अकय दव हनी नलख मनो कालो संगी बगारो, दू गो ऑप्शन चुना एन बअदन अक्कुन। अक्कुन ढिबा मल्ला होले जो कुल्ला के लिए नौकरी नना कोई दिक्कत मल्ला, लेकिन एन्दराम भी नना बेद्दोर मा संगी बगारो तो हुरमी के लिए हुरमी रई, या तो टीचर बना या तो फिर बिजनेस नना। बाचका ती बअना सस्ती मल्ला एन्ने बअर कादर, आसान मल्ला एन्ने बअर कादर, या तो टीचर बना या तो बिजनेस नना। है मला बिजनेस नना। तो इदिन एन बअदन संगी बगारो दू गो चीज बअर कादन एन, या तो टीचर बना कला या तो बिजनेस नना कला, जे नमा कुँड़ुख़र अक्कुन ई सब चीज नू मल्लर जे ढेर बग्गे दिक्कत मनी अक्कुन है मला। दू गो चीज नू फोकस नन्ना पक्केन होले दव कत्था मनो कालो एंगा फ्री एडवाइस रओ। और नेखा दिम एन्दराम। एन्दराम भी नलख नना संगी बगारो हुरमी नू तो मेहनत नना गेम लग्गो। ऐसा मा कि फ्री नू मनो कालो एन्दराम। या तो बिना मेहनत गही दिम मनो कालो। लेकिन अगर मेहनत नन्दर आ नलख नू संगी बगारो, होले नीम फल गही टेंशन नना अम्बा। फल बिंदास निंगा ख़क्खरओ दिम। है मला, अगर नीम इन्द्रिम चीज नू मेहनत नन्दर, नीम अपने से घोखा कि अपने से एन इया एन एंग्है 100% नू 100% एन चिआ हेलरकन रअदन, तो एंगा गे इदी गही खंजपा ख़क्खरओ दिम। अक्कर मला संगी बगरो, नीम अपने से घोखा कि अगर एन एका नलख नू एन 100% चिआ हेलरकन रअदन मा, तो अदी गही फल ख़क्खरओ दिम, मल ख़क्खरओ से मल मनो, अदी गही खंजपा ख़क्खरओ दिम। अनमोल कुजूर बअदस जतोर गही इच्छा अलग रई सर। हाँ, आ कत्था गे रई। तो जायज़ बात रई, लेकिन ओन्टा एन फ्री एडवाइस चिअदन, या तो टीचर बना, या तो मास्टर बना। अब एका उल्ला में नी कत्थन बे तेंगोन चिओन कि टीचर बनचका ती एन्दरा फायदा रई, और मास्टर बनचका ती एन्दरा फायदा रई। बिल्कुल सर बअर कादस, जगराम उराँवस बअर कादस कि बिल्कुल सर बअर कादस। तो और ई कत्थन में खास बगर, अगर नीम एन्दरा फेल मंदर मला, होले एन्दरा नुम फेल मंदर तो निमा गे पूरा एकदम हन्नी मल्ला मन्ना कना, एकदम पूरा बेकार मल्ला मन्ना कना, एकदम बेवफा। अब जिंदगी खतम, मतलब एन मा बना उंकन, एन्दरा बना बिद्दिका रहचकन, तो पूरा खतम। एन्ने कौला हमके घोखा संगी बगरो। ई कत्थन अक्के कि जेतना फेल मना हेलरकदर, ओतना नीम अंदर ते टाइट मना हेलरकदर, मजबूत मना हेलरकदर, है मला? तो जेतना फेल मनोर, ओतना एकदम दव घोखा। आइते कुना भी सिखरआ गे ख़क्खरई। इया ते ई सिंह, एन्दर सिंह रअदस, आस एंगा लग्गा हेलरकी रई, नम्है व्हाट्सएप या टेलीग्राम ग्रुप नू मल जुड़रकदस, अइया जुड़रओस होले अइया गे ख़क्खरओ कालो अइया आस गे। या तो एन बचतचका भी रअदन यूट्यूब नू सर्च ले होले चिल बरओ, तो अइया ते अबड़र गे औंदम सिखरआ गे ख़क्खरई संगी बगरो। अक्कुन एन एंग्है तनी सुना खीरी तेंगदन, मतलब एंग्है कटी तेंगदन चिदन जीवनी, जैसे कि एन एकासे एकासे मंजकन से। आ कत्थन तेंगदन चिदन, ढेर बग्गे आलर गे मेना गे नसीब मल ख़क्खरआ लगी कहे का अबड़ा चइल केरर, लेकिन नीम जे संगी बगर रअदर, अबड़ारिन तेंगदन चिदन, एन एकठे तेंगदन बग्गे मा। सबसे अक्कुन गे ईरकन कि निम्है नेखय भी एन्ने अक्कुन मल बरचा का एन्दरा बनओर बाचकन तो ने भी नीम आर्मी मल बाचकर। आर्मी ने हूँ मल बाचकर। तो हुरमी ती ओरे नू आर्मी एंग्है रहचा टारगेट संगी बगरो, जे कि आर्मी नू एन तेंगा चाहर कादन निमन तीन खेवा दौड़चकन और तीनों खेवा एन रनिंग ओथरकन। तीनों खेवा रनिंग ओथरकन। हाँ, बीएड नना गे ढिबा हूँ मन्ना चाहिए। तीन खेवा एन आर्मी नू रनिंग दौड़चकन और एन ओथरकन रनिंग संगी बगरो। लेकिन जैसी बात रई नमा एन्देर ने ची, ढिबा दिम गड़बड़ुई ची, ढिबा दिम मल रअत रई। तो तीनों खेवा ढिबा चलते एंग्है मल मंजा। हाँ, तीनों खेवा। इसन ओन दू खेवा राँची नू, और ओन खेवा अत्रा केरकचकन वेस्ट बंगाल नू, और असन भी ओथरकचकन, पेन असन भी तीन खेवा एंग्है आर्मी नू मल मंजा। एन्दराम मला एन्दराम रनिंग तीनों बार ओथरकन और फिर अइया रिजेक्ट मंजकन केरकन। अब उसके बाद जा करके एन अक्कुन टीचर लाइन नू बरचकन, अब सोचकन कि अब इया मेहनत नंजका ती दव मनो, और एन ढेर बग्गे कत्था निम्है करे कछनखरओन केरमे केरमे धीरे धीरे, जे कि फेस टू फेस कत्था कछनखरओन मला, होले तेंगा गे और दव एंगा लग्गो। अदी चड्डे एन अक्कुन एंग्है जे जीवनी रई एकासे एकासे कै बग्गे फेल मंजकन, उसके बाद ई टीचर लाइन नू अक्कुन बरचका रअदन। अदिन तेंगोन एका उल्ला फेस टू फेस कत्था मनो नम्है, जैसे ई मोबाइल करे फेस टू फेस, तब उल्ला अदी आके दव मनो है मला, कत्था मनो। तो तीन बार फेल मंजकन, अब फेल मनर की उसके बाद इसन जाकर कोन पड़ताल संगी बगरो, तो अद कै बग्गे कोहाँ कत्था की जे अदिन एन अख़दन। मतलब अइया फेल मनर की भी तो एन शांत ओक्का सकालकन, लेकिन फिर भी अइया एन इसन बरतार कदर और ढेर बग्गे संगी बगर करे एंगा कत्था कछनखरआ गे मुरुख दव लग्गी है मला। तो अड़ी चड्डे भी एन पड़तादन और कछनखरआ गे भी एंगा ढेर बग्गे निमा कने मौका ख़क्खरई कली। तो और एका संगी बगर गे एन्दराम कत्था बअना रई होले और मखले होरमारिन जमोरिन दव माखा और नम्है व्हाट्सएप और टेलीग्राम ग्रुप रई अइया एन शेयर ननचो संगी बगरो कि नम्है नेक्स्ट टॉपिक एन्देर नू नाम पैरी एरोत अइया एन शेयर ननचो है मला। एन्देर टॉपिक ती पैरी बिड़ना रओ, अदिन एन 10 बजे गूटी एन शेयर ननोन चिओन, एरके लेहोके। सुषमा बआ लगी कोई बात मला सर, निंगा एमा गे बचताना रहचा। अकय और बचताना रहचा और इय्या एंगा दव भी लग्गा हेलरकी रई, है मला। कोई हनी टेंशन मल्ला, एंगा लग्गी कि अदी ती बढ़िया इदिम रई। अर्जुन बअर कादस कि 9th 10th class तरिन एन ट्यूशन बरतादन, लेकिन आस गे एम्बिशन रई कि सीजीएल नू नौकरी नन्ना रई। जैसी बात रई, ईद मनो कालो। अपना नू नीन घोखा कि एन एंगा गे एन बेड़ा एन 100% चिआ हेलरकदन कि मा। अगर नीन 5 मिनट भी अगर नीन मोबाइल एरा हेलरकदय, एक्स्ट्रा एन्दराम वीडियो एरा हेलरकदय, फनी वीडियो, नागपुरी डांस वीडियो, तो नीन ई चीजन अगर नीन बअर हेलरकदय कि मा लई दी, इते गुनम समय रई, दकी एरालदन, होले तो ठीक रई, लेकिन नीन सोचा हेलरकदय कि मा ला एन 5 मिनट इतरा टाइम पास नना हेलरकदन, होले आद बेकार रई। तो एन्देर नन्ना रई, अगर नीम अपने से घोखा कि अगर एन एन्दराम भी नलख ननालदन, अइय्या एन 100%, नीन निंगन खुद चिन्हा, अइय्या एन 100% चिआ हेलरकदन, होले एन सक्सेस जलूर मनोन। ई नीन एकदम पूरा पॉजिटिव थिंक उइना रई। अगर एन जे नलख नना हेलरकदन, अइय्या एन अगर 100% चिआ हेलरकदन, तो एन अइय्या एक दिन सक्सेस जरूर मनोन। एन्ने पॉजिटिव थिंक के साथ आगे बढ़ना रई, है मला, अदी के संगे आगे बढ़ना रई। मला कि अगर उल्टा पुल्टा, मतलब पीछे मा ला एन मनाम पोल्लोन, मा ला एन बनाम पोल्लोन, तो नीन बनाम पोल्ले। अगर ओन्टा आलसिन एक महीना पगला पगला बाच होला, सच में पगला मनोस कालोस, है मला। और ओन्टा आलसिन बाच का रे, नीन तो कोहाँ लगदय, नीन तो कोहाँ लगदय, होले आस गे एक महीना के बाद से आस गे एटीट्यूड अपने बढ़रो कालो, है मला। कि अरे, अरे, अरे यार, एन तो सच में कोहाँ लगदन, एन्ने बेसे। तो एकदम दव कुना तैयारी नना संगी बगरो, और ऐसा मा कि एकदम पढ़ना के मतलब अक्कुन सीजीएल की तैयारी तो 12 बजे रात तक पढ़दम, अन्ने मा। जय बग्गे पढ़ना रई, तय बग्गे खंदरना भी चाड़ रई। तो अन्नेम खंदरआ भी, अन्नेम टूड़ा बचआ भी, है मला। ठीक रई संगी बगरो, कत्था तो मल मुंजरी, तो नाम इन्ना ता कत्था मुंजदत। जमोरिन दव माखा और जोहार। जयराम उराँव। जयराम उराँव बरस के दुआरे में धइन बखदन। दव माखा सर, विकास उराँव भी बअर कादस दव माखा, दव माखा जमोरिन। सुषमा दव माखा, महावीर दव माखा, प्रेम उराँव जमोरिन दव माखा बअर कादस, एंग्है तले भी जमोरिन दव माखा। दव माखा पैरी होरमर जमोर बरके 5 बजे। जगराम उराँव दव माखा। अर्जुन उराँव दव माखा, दव माखा।